राजू भाई जी बोली। ये बरा का जमाना आइल बा हनु। अच्छा अब देखी जे पहले के माने पुरानिया बहुत आदमी अभी बाड़े बड़े ना हनु। तो वो पुरानिया आदमी के अभी लाज लिहाज बा बना हनु। बड़ा बा आ ये बेरा जौन नया में आइल बा लो नौकी जे आइल बा वो कहता हनु सास के कहता जा पकाओ रोटी बाबजी हमार दहेज यही तर दहले बड़न यही तर ठोन ले बाड़ू लहले नहीं खू 1 लाख तुहिन बना के धल हलू खाए के बनावे खातिर हम आइल बानी तब तोर हाथ चमकावती जा हनु। तो ये बड़ा का जुग देखी लोग बेटा पैदा कइले बा जननी तो बेटिया के भरोसे बेटा पैदा कइले बा जे बेटिया आली हमरा के रुपया दी तो अपने बेटा के शादी करेम। अच्छा ओकरा बच्चा कहता जे हम बेटा के पढ़ैले बानी एमए करैले बानी बीए करैले बानी। अच्छा तो वही लायक लड़की तो खोजले बाड़न एमए बीए वाली तो बेटिया आली लूट के लिया के पढ़ैले बा के कमाइए के पढ़ैले बा अपना लड़किया के कमाइए के पढ़ैले बा। ये बड़ा देखो तारा शिक्षा आगे बा। अच्छा तो कौन आधार पर ओकरा से ई लोग कहता जे 5 लाख देम तो शादी करम ना तो ना करम हमार लड़का बीए बा एमए बा हनु। तो लड़कियों तो बीए एमए कैले बिया तो बेटिया मालिक लूटले बड़न का केहू के जे पढ़ैलेन लिखैलेन। आ तब देखी आवता लो तो कहता लो मर्दू के कहता लो जे सुन तनी हमार कपाड़वा खींच ना दी तो मर्दू खुश तो बैल ही बाड़ेन तब तोर सरफ बाल्टी में घोर के सट दे सब नीचे ऊपर भीतर बाहर वाली सब गोत देता रहन आ ले जाके तब तोर कल पर खींच फाँच के तो कहता रहन सुन तारू कपड़ा तो खींच दहनी दुआरवा पसार दिका तो कहता बाई जी ले जाम दुआरवा पसारे के जे लोग देख ले जे मेहरारू के कपड़ा धोत ले आय कितना रउआ लगे बुद्धि बा ले जाई छतवा पर केहू ना देखी। हाँ तो वहाँ के फोट दे का करतानी बाल्टी लेके छत पर चढ़ जातानी आ वहाँ के नजर अब एने ओने नहीं खे सीधा रेंगनी पर बा कपड़ा पर बा तब तो रेंगनी पर कपड़ा पसारता नहीं ना देखतो बड़े कि केहू देखत नहीं ना उ देखत नहीं कौन उनकर ध्यान कपड़ा पर बा। अच्छा अच्छा उ काहे के देखे जा आ तब तो एकदम पसारता रहे तो घर के अगल बगल केहू बैठल बा तो उ तो आदमी देखता आ देखता तब कहता ये बाबू ई जुग के ऐसन आइल बा हौ ना देखो छत पर मेहरारू का कपड़ा खींच के तब तोर पसारता रहे ना बढ़िए घर के उबाड़े आ उहे गरीब के घर के लइका खींच के पसार दे आज तो लोग का कही जे मेहर मौगा हो जे मेहरारू के कपड़ा खींच के पसारता सुखावता। हाँ तो वहीं तर कमल के बिया हुई तो तू कपड़ा खींच के अपना मेहरारू के पसरब हैं तो कौन कौन खींच के पसरब का खींचब हैं का खींचब साड़ी लहंगा। अच्छा आ बहरिया भीतरिया के हम खींचे जाए कहब कह दी जबे कर दी छोड़ मान लो कि खाली साया साड़ी ना खींचब खींचा जी तो उहे हम पूछतानी जे बहरिया भीतरिया के हम खींचे जाए के खींची हम खींचब सब। हाँ आ मेहरारू के देह के मली कमल मरियन हम मल ना तो कस के बोला हम मलम ना तो ना मल के होई तो हमरा के जाना जोड़ ली हो अरे काहे के जोड़ माने नीमन मलेले नीमन मलालान केहू के गाय भैंस बच्चा देले तो जाना जोड़ के मलवा मिसवा ना देला लो तो वही तरह हमरा के जाना जोड़ ली हो जोड़ब 1 रुपया मकैले ये यार ता हम यार ना हम ना मल दे मिस दे 1 रुपया 4 नाम में रख लिया उनकरा के का कहता रहो कस के बोल हाँ हो आ यारी हमने के छुट्टी ना नुकबो ना तीनों अब तो जना एगो के इहो बात बा का दिन में ई रखियन राती खन हम ले जाए काहे खटे आई पापा ये यार तो हम खाए के बनाई हमार
तारा घर नहीं खी ए यार उ बूढ़ हो गइल बिया तो एगो काम कर तब उनके के तू बोला लो आ तहार जौन आई तौन रमेश के दे दियो बोलो वो को ले डार बाकी ना चले ए यार उधार बाकी हम कहता नहीं ए यार ले लिए भले 20,000 रुपये ले लिए हाँ बाकी लइको उनकर ले ली ह का कहता बोलो ना दबा अपन हे तो उनका ए लइका यार का भाई सब हम लिख देम तोरा के जितना खेत बाड़ी है लौका तो सब लिख दियन अब का चाही तोरा सब इनकरे नु ह हां तो उनका का लइका कहता रहो हे बोले लगना धो के पुठवा में देम अबे हे कमो दिमाग हमार खौले तो उनका लइको तीन गोड़ के बाहू तो का करब लेके भाग वो का ए यार तो हौ ले लिए औ साइकिलवा से ना आवेला 3 चकवा साइकिलवा से वो लइका तो हमरा ह ले लिए उ है तू का करबहू लेके बाकी यार ई तो बालू ढोवे लन